ओंकारं बिन्दुसंयुक्तं नित्यध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदंश्चैव ओंकाराय नमो नमः। न जाति नैव सम्भूतं न च जाति परं भव नानाशक्तिधरं देव नकाराय नमो नमः। महादेव महात्मानं महायोगी महेश्वर महापापहरं देव मकाराय नमो नमः। शिवं शिवं करं शान्तं लोकानां कीर्तिवर्धनं शिवमेक परं ब्रह्मं श्रीकराय नमो नमः। वाहनवृषभजस्य वासुकिकण्ठे भूषणं वामाशक्तिधरं देव वाकराय नमो नमः। यत्र यत्र देवज्ञेयो योगज्ञेयो महेश्वर जो गुरु सर्वभूतानां यकराय नमो नमः। ଏହି ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ ଯାହା ଶାସ୍ତ୍ର ମତରେ କୁହାଯାଇଛି ତାକୁ ମୁଁ ଶ୍ଲୋକ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଜଣାଇଲି। ତେବେ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ ଏହି ମନ୍ତ୍ର ଜପ କରନ୍ତୁ ଆଉ ସମସ୍ତ ଦୁଃଖରୁ ସମସ୍ତ କଷ୍ଟରୁ ଆପଣମାନେ ଦୂରୀଭୂତ ହୁଅନ୍ତୁ। ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ। ओम नमः शिवाय। हर हर महादेव। हर हर महादेव।